Hello. Hello, hello. लीम की लकड़ी कच्ची भी जलती है, सूखी भी जलती है। लीम की लकड़ी कच्ची भी जलती है, सूखी भी जलती है। हाँ। कुंवारी न मिली तो दो बाल बच्चे वाली भी चलती है, कच माटी। हनु कच माटी। माटी। हाँ। काई कळच तन? हाँ। माटी काई बोलच, तू केवढी भडकी हिंडरी छी? हाँ। हाँ? का झाटी झाटी हिंडरी छी घर घर? म ई घडी, म नंगार रांधी, म मिरच्या तोडी, म दाळ भात कीधी। म वेंगण तोडी। वो बोलेर वात। हाँ। तो भजन जमच काई? काई खेळती हिंडरी छी तू? हाँ? हाँ। काई करती हिंडरी छी तू? माटी कुर्सी लेने दारस को मालम छेई तोन। काई आळी आळी फर फर करती हिंडरी छी, चुलो चाकी कर नी तू। अन बरमेर नाम का, ओर नाम का, येर नाम का, का गंदाती हिंडरी छी अनु? हाँ। अन आज भली तो गोराटी छी, तन्नक तन्नक तैया मोर पैया, तन्नक तैया मोर पैया। हाँ। भजन? नव खवन रे। नव खवन रे। नायक सावी मातो समन तांडर भार लगा नाकच। नायक, नायक, नायक। हाँ। भैया। शाबाश। भजन केन कच? हाँ, भजन केन कच? ताल चावच, सूर चावच। हाँ। भजनेरो? हाँ, रस चावच। रस चावच, रंग चावच। जना भजन वच। जना भजन वच। कती? हाँ? हाँ, कती करला येती ये तांडरी? तांगे तला ठुकरे कोणती वेडी? घडदारे मळच तन्नक, तन्नक, तन्नक कोणतं नानकी स्कर्ट घालायला। कतराको घर काळो हाली आईस को, तर तार घर आई सत्यानाश करे ना। कतराक लगाडी आईस को या, अखेर बाता बात पडाई आईस को ओडी। बाबा। अब तार घर आई देख। ये बाई मनक्या से डिपार्टमेंटेम काम करच। हाँ। पण एक डिपार्टमेंटेम काम करेनी। शाबाश। से डिपार्टमेंटेम काम करच। हाँ। एक डिपार्टमेंटेम काम करेनी। वो डिपार्टमेंट कोण? वो डिपार्टमेंट कोणस? अंगार वलायेर। अंगार वलायेर। अंगार वलायेर शेन मालम छ, से माटी वलाना कच। हाँ। पण ये अंगार लगाडे वाळी छ। लगाडे वाळी छ, तू वलातो है नी। अग्निशामक दळे माई बाई मनक्या लच काई? हाँ, लेनी। तमेन मालम छ से माटी हो। हाँ, लेनी, लेनी। अग्निशामक दळे माई अंगार वलायेर छ। हाँ। वो अग्निशामक दळे माई नोकरी लच काई? लेनी, लेनी। ये वलाये वाळी का ये? वलाये वाळी का वे? लगाडे वाळी छ। लगाडे वाळी छ। हाँ, दुसरे लगाडे पर तेल घाले वाळी छ। जेर सारू। वा, वा, वा। द्रौपदा पाच थाणी कीदी का? हाँ। आ? करी मेली तम पाच। अन कुंतीन माद्री। हाँ। कुंतीन माद्री। अरे वा, वा। वलाद कीदी कच बाबा। हाँ। वलाद कीदी काई? शाबाश। म गौतम। हाँ। म गौतम। दुर्वास महामुनी आयो तो तारे घरे। वा, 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 वा। मन पूजा करेन पाणी दिनी। हाँ। पाटिया दिनी। दिनी। फूल तोळा दिनी। हाँ। ये बेटा, हाँ। तारा पांडु राजा ती वाया बच्चा। अरे वा, वा। बोल। हाँ। गौतम ऋषी केरी। शाबाश। गौतम ऋषी कोनी है, वो किंदम ऋषी छ। हाँ। गौतम ऋषी कच, गौतम कावा? हाँ। किंदम ऋषी छ। भाजी तोडे नाम भी बुलावो थे भाई। वो किंदम ऋषी तो सराप लागे वाळो छ। वा, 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 वा। तेरा तोर बार बच्चे आवा कोनी? कोनी। तार पांडु राजा ती वाया भी है। ये मंत्र ले दो बेटा। मंत्र देवाळो म छू। हाँ। तू कती तयार कीदी? हाँ, तू काई कीदी? तू काईच कोनी कीदी। हाँ। कुंवार जळले तानी कसो डावलो कर री थी। अरे वा, कसे की तार बापे? कसे की तार बापे? ए पाणी भरेला गिदी रे बाबा, कोनी रे बाबा। कुंवारीन कलंक लागे लागो मासी। जना। काई कर? वा, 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 वा। एन पाच मंत्र दिनो तो दुर्वासा महामुनी, गप रे रनी, कुंवार छ जको नानकी छ जको। हाँ, नानकी सगळवळ कीदी। ई पाणी भरेन जान। हाँ। नदीर किनारे हुबर जान। अरे वा। आ सूर्य देवेरो मंत्र मन काई देखोच माटी के ने चंचल मंचल, चंचल मंचल, चंचल मंचल वे लागोची। हाँ, खोडन दीटी। खोडन दीटी। मंत्र वाच दीटी। सूर्य देवेरो मंत्र जप कर लीदी। सूर्य जप। सूर्य भगवान सरर आन हुबरेगो। का बेटा कला? का बलाई ए वेंडी, मन का बलाई? ए बलाई छोरी तू। म कोनी बलाई के लागो तो। हाँ। तू बलाई जना आयो छू म के लागो सूर्य देव। वा, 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 वा। म आयो तो ती ठालो जावनी। जावनी। तो छोरा। जना देन जाऊं छू। पछे सूर्य भगवान तेज छोड नाको। अच्छा ना, गर्भ। तेज छोडते सबती पेटे ती वेगी। गर्भ। कुंवार छोरा जना तळा फेकी फेकी तोन काई मेरा है पापड़ी। हे, केसा मार। अन लोकुर केरी छी। हाँ। काई करन? अरे वा। ए पाणी भरेला गिदी रे बाबा, रे बाबा। कोनी बलाई रे भगवंता सूर्या भगवान। अरे वा। म कोनी बलाई के लागो तो। हा। तू बलाई देना तो माये छू। वा। म होटो जायवाळो छे के सूर्य भगवानेर तेज छोड नाको तारे ऊपर। गर्भ वेगो। वो प्रकाश। शाबास। छोड नाको, कुंवारीर पेट वेगो। अरे वा। कुंवारीर पेट वेगो, कलंक लाग जाच कलाको, समाजेम जान काई कूं म, केरो पेट छ करन कूं के। छोरा करणेन जन्ना का नदीर माई छोड़ी, नदी माई। छोड़ी। भिया, हाँ। ई द्रौपदा पाच धणी केती केरी, शरम आरी कोनी के तो पाच के? पाच बी करस, 15 बी करस, काय? सारी 101 करोड़ अंगार लगाडन छोड दिनी, सत्यानाश सर्वनाश कर नाकी। शाबास। अरे एवढी रामेरो सीता जन्मेन आई। हाँ। एवढी सारी रावणेरो सोनेर लंका बाळन भस्म कर नाकी। वा रे वा वा। केरो काई आचो कीदी छो तम? हाँ। हाँ? अंगार लगाडी लुगडी। साडी लगाडी लुगडी। हाँ। बाबा, वा रे वा। 101 एकडी। हाँ। अन पाच भाई एकडी वेते मासी, तमने वात के जाऊं छूं, म खरो खरो वात के जाऊं छूं। हाँ। पाच भाई एकडी ने 101 एकडी लढाई मार रे। वा रे वा वा। लढाई मार रे जे टेमे पर, हाँ। ई करण जको मारो बेटा छ केन कुंती की कोनी प्यारे सजनो। शाबास। बाई मनक्यार पेटे माई वात का दबे नी, तमने के जाऊं छूं म। हाँ। कुंती। देख, देख। करण मारो बेटा छ करन कोनी की। शाबास। अर्जुन, हाँ। 101 ते साबुती लढाई मारेन आय लागो, पंच पांडवेन हरायन मारे सारू आय लागो। वा रे वा। जना उंदार कुंती काई की? हाँ। अब तो करण मार नाकच के लागो। शाबास। काई करू के ये बेटा। ओ, बेटा। बेटा की जना करण के लागो। हाँ। मन बेटा केवाळ कुण छ? हाँ। तू मार काई लागे छी? वा रे वा। ए बेटा, हाँ। लास्ट मा युद्ध चाल री। शाबास। वो टेमेर ऊपर करणेन, हाँ। कुंती के लाग बेटा, हाँ। ये तार भाई छ। भाई छ। पछ मा, तू मारो बेटा छी। तू मारो बेटा छी। शाबास। जना म तारो बेटा छूं, तू अतरा दाड़ गोकी कशेर माते? मारो बेटा कू होयो, तारी जन्म कू होयो? हाँ? हाँ। अतरा दाड़ तार पेटे वात कू गोकी केन करण काई सराप दिनो कुंतीन? शाबास। आजे पछेती तार पेटे माई वाते कुणसी दब कोनी। दब कोनी केगो। हनु चाड़ी। उंदार बाई मनक्यार पेटे वात दबे नी, फड़कन सुसली केन चाड़ी लगाड्या। चाड़ी। हाँ, लगाई दे। जना केरी छ बाई। हाँ। कुंवार जणेवाळी तम। वा, वा, वा। तमेन कत जमेवाळो छ। कोण कत आवो भज। हाँ। उबेर कत आवो इसी सांग। हावा। हाँ। जना कत गया? शाबास। काई कत? शाबास। ए दो पेरा जना नकवाणी छ रे, नकवाणी छ। प्यारे सज्जनो, भांडेर वात का। हाँ। दोपेर जाळा नकावणी छ रे, नकावणी छ। सांजेर। सांजेशी भारा खिंचावणी छ रे, खिंचावणी छ। हुबे बजार। हुबे बजारे मा हुबो गंदावणी छ। हो जार गंदा माकी भडकावणी छ। झिबऱ्या जारो तो झालेले। झिबऱ्या जाळ लेलेन जाच। जावच। मोठो सो डाया देखन जाळ फेक दच। हा। जाळेर माई मासळी सांड लेलेन आवच। वा रे वा। बजारेन जातानी जाळेर माई मासळी आवच को ओलडा भरन मेलच। सांजेर। जना। सांजेर हाटे वेचच। वेचच। ना, बोझार गला। या। हा। दोपेर जान जाळ फेकी आवच। हा। सांजेशी जाळेन खींच लावच मासळीन। उभो बजारे वेचच। आणि बजारेम लेजान वेचच ना। मासळी बोझार गंदावच। ओन कच। ओनी भजनेर अर्थ वच। हा। काई कच, दोपेर जाळा नकावणी छ रे। हा, नकावणी छ। सांजेशी भारा खिंचावणी छ रे। खिंचावणी छ। हुबे बजारे मा हुबो। गंदावणी छ। ये मासळी कच। मासळी कच। पण ये मासळी सराप केरो छ। वा, वा, वा। गंदावच का? वा। जे सारू कच। हा। झिबऱ्या जारो तो झालेले। हनु गदाती हिंडो छो तम। हा। ई माटीर घणमोठ शान छ। तो जमेनी भज। येर किंमत छ। हा। कती हाटे माई भळगे। भळगे माटी। येर गोळेर हाटे भळगे माटी माटी। राम राम भीमला। राम राम सोमला आंब्या, राम राम। राम राम। वारू छो काई? वारू छो का? घर सामसे आराम छ काई? आराम छ कोनी? जय सेवालाल। जय सेवालाल। माटी माटी खबर ले। माटी माटी खबर ले। जय जय सेवालाल के ना के। जय सेवालाल, राम राम। के? के दच? ये बाई बाई भळगी। बाई बाई भळगी की तो? एकेर एक चालू करच। एकेर एक करच। या रमकी। निसुसली। काय सुकान लकडी वेरी ती राड, वायाम काय ताजा लट वेरी ती। तारा बी घर काय ताजा लट वेरी ती, हनु का सुकान लकडी वेरी ती। माझ्या काई घालरो कोणती काई तोने। हा, काय हनु का वेरी ती? काय करू मासी? सांजाणो छचापरो समाणो, सांज माटीरो समाणो कलाव। हनु नणद भोजाई भळगी। भळगी। नणद भोजाई भळगी। भळगी। हा, नणद किये भोजाई। किये। या भोजाई काई खारी छे, ताजा लट वेरी छी। मार ब्या काई घालरो छे तो। मार ब्या काई घालरो छे तो, कचे। ब्या काई घाली नी रे। पछ माटी हनु केरी। हा। जय सेवालाल। जय जय सेवालाल। राम राम। राम राम राम। वारू छो काई? वारू छा। हनु कच। हा। ये माईरी वाते, नी बाबा? हा। ये मान बेटी का झाड़े में से जात रस संडासेन? अन माटी भिया बामण बेटा का जाव? ससरा जमाई का जाय नी? हा। ससरा जमाई? का जाय नी? अन ये मान बेटी? का जावच? कसेन जाच? एवढी जायनी बाई, तमार साम जाती एवढं। एवढी जायनी मान बेटी। मान बेटी कसेन जाच? हा, एवढी हमार साम सासून बोडी जावच। मान बेटी जायनी। कसेन जाच मान बेटी? हा, चाडी करे सारू। ये माटी माटी। हा। झाडे बसेन जाच, जेरो चोको डब्बो झल्ले। हा। ये एक डब्बेम दोई धोईन जाचे। हा। जार काई कच? अरे, एक मत रोरस नी। बेटा। हा। जमाई ठीक देखले रोज ग। हा। जमाई ठीक देखले रोज ग। सास ससर आचे छ ग। सास ससर काई वट वट करच, काई राडी आवा। जेठाणी जमाई ठीक बोलच ग। माटी हसाबन नाळी। हा। माटी? हा, हसाबन नाळी। किंमत नाळी। हा। माटी वजन नाळी। अरे, और माटी कच माटी। ज्ञानी ज्ञानी भळा जावच, ज्ञानी। संगत करो सज्जन की तो बढ़ते बढ़ते जाए। वाह रे वाह। संगत करो दुर्जन की तो घटते घटते जाए। शाबाश। संगत आतेरो लागो तो आची वाणी आवच मुंडेर माई। वाह, वाह, मीठी मीठी आवच। मीठी मीठी अमृतेरी वाणी आवच। वाह। संगत आतेर न लागी। वाह। कतई ते हिजडान, फिजडान, उचुमन, इचुमन। हा, तारो जे सारो। तारो दांडो मार कराडी के ते हंडे। हवा। हा। कावा? वाह। शब्द कच। वाह। प्यारे सज्जनो, भजनेर एक होश रच। वाह, वाह, वाह। भजनेर एक जोश रच। हा। वो जोशे बराबर। हा। आपण होशेन कंट्रोल रखाणो पड़े। बोले ना बोले। गीतेरो का गानारो का एक जोश रच, जोशे।